शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं
श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम् ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम् ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम् ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम् ॐ शशिशेखराय कपालिनी भस्मभूषणाय महेश्वरं विश्ववन्दनं श्रीमहादेवाय धनं प्रदाय च मार्मताम्